हाणे ख़बर शामिल कंदासीं छटो खां, जिते केटी बंदर वेझो जवाबदार पंहिंजे सोट खे कुही क़तल करे छॾियो। अञा वधीक तफ़सील मालूम कंदासीं। असां लाइन ते मौजूद आहे छटो खां केटी न्यूज़ जो रिपोर्टर महबूब बिरोही। जी महबूब, छा तफ़सील आहे? छठे जे साइड इलाइक़े केटी बंदर वेझो पीर झालू ॻोठ में अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो, जंहिंमें सौट जवाबदार अली नवाज़ मला पंहिंजे सौट गुलज़ार खे बेदर्दी सां क़तल करे छॾियो ऐं हुनखे छुरनि जा वार करे सिसी धड़ खां धाड़ करे छॾी। अफ़सोसनाक हिन वाक़े खां पोइ जवाबदार पंहिंजे घर पहुची पंहिंजी घरवारी ते बि हमिलो करे ॾिनो, उनखे बि शदीद ज़ख़्मी करे छॾियो, जंहिंखे गणती जोगी हालत में कराची उमाणियो वियो आहे। जॾहिं त असांजो सौट जेको गुलज़ार आहे उहो जवाबदार जी छुरनि जे वार थियण जे करे बेदर्दी सां क़तल थी वियो, तले ते फोत थी वियो। ॻोठाण जवाबदार अली नवाज़ खे पकड़े वरितो ऐं पुलिस हवाले कयो आहे। जवाबदार अली नवाज़ जे ख़िलाफ़ जेका आहे केटी बंदर बगान थाणे ते केस दाख़िल कयो वियो आहे। वाक़े जो कारण मालूम न थी सघियो आहे, अलबत्ते जवाबदार जेको अली नवाज़ उहो पुलिस हिरासत में आहे ऐं जवाबदार अली नवाज़ पंहिंजे सौट गुलज़ार खे जेका आहे छुरनि जा वार करे तॾे ते क़तल करे छॾियो बेदर्दी सां ऐं हुन सां गॾोगॾु पंहिंजे घरवारी ते वार करे उनखे शदीद ज़ख़्मी करे छॾियो आहे। जी ठीकु आहे महबूब, तव्हां असां लाइन ते मौजूद रहिजो। नाज़रीन, ख़बर अवां ताईं पहुचाएसीं। केटी बंदर वेझो जवाबदार पंहिंजे सौट खे कुही क़तल करे छॾियो आहे। हिकु ॿी ख़बर अवां सां शेयर कंदासीं। छटो